का दूनी कब बाबूजी यहाँ सब्जी उब्जी कुछ लेके अबे ना कैले बना आएम तो ऊपर से चिल्लाए लगिया कि पतोहिया अभी ले खाना ना बनैले। उनकर तनको ना बुझाला कि अकेले भी ये घर में सारा सामान हमई के लायक बाटे आ वहाँ के तो गल बानी बाहर आ इन्हीं के ऊपर सब बाटे तो जिम्मेदारी कोनो समझबे ना करेनी। जहाँ देखी तहाँ 4 गो दोस्त रही सन, बुढ़ो खूब बतियान सन, का हम बताई इतना। लेकिन हाँ कुछ कह हमारे बाबूजी हमरा के कितना माने नी लगेला कि अपन लड़की आई हम बताओ न। हमारे तन सोचा दिमाग खराब हो जाला कि हमारे बहन के लड़की है इतना कैसे थी हो गई पढ़े गई है ना। हमरा प्यास लगा था टेनो के का बताए मौसम ठंडा बा तब इतना प्यास लगा था हमरा। हाँ ये तेरे पानी मत पियो हो और ये तेरे पानी मत पियो मार लिपस्टिक खराब हो जाएगी। तो ओसे का बोल बाबूजी हम फिर से लगा लेम। इतना बढ़िया चीज हो आ लिपस्टिक खराब कर देलू पानी पी के न। तो हम फिर से लगा ले तो अपन लगैले भी बाटे कि जब खराब हो तब लगा लो। 350 के ले आई नहीं 350 के हम जानते नहीं 350 लाख में के नु बाबूजी तो कहत रहनी सब्जी उब्जी काहे लेके आई नहीं रहुआ अबे खाना खाने में तनको लेट हो जाते लगम चिल्लाए हमरा ऊपर। ये बतिया पूछे वाला न रहनी हां कि आज का बनी। आज मन करता ते लौका के सब्जी खाए के तो ले आओ तनी और आधा सब्जी बना दी हो आधा वगैरह के काट के छान दी हो सुगर लागी खाए में। बाबूजी हमरा के जान जी पसंद है हमरा तो तुरंत आप कह देनी कि हां ठीक बा पता है लेके आओ तनी एको बार ना कही ना कि ना ई चीज ना ई ना बनी हमार मन पसंद जौन कह दे कि इहे आई तो इहे आई यही से हम रह बहुत माने नहीं कि आपके जैसे ससुर में तक दुनिया में ढूंढल मुश्किल बा। और तो तोहरो नहीं बढ़िया पतो के करा घर में बालिश रोज बाजते न बालिश। हाँ तो हम काहे के बाजे जाई कुल तो अपने ससुर के खनो तक ना देवली स हमरे ससुर थोड़े ना मिलल बाटे सब। हौ देखत रहो टोलवा पर राम सकल के उनकर पतो हबिया के एगो मुछिए बड़का कबार देले रह देखलू ना। उ तो हम देखेबे कइली अब बड़ी हंसी बटरे बताओ अपन ही बाप समान ससुर के ओइसन करे के चाहिए। अब पुरान हो गइल बना काम धंधा नहीं खेऊ कर से सपर हो अब पता नहीं केंगा रहले कि ओकर नजरी में लाज शर्म ना रहत कि बाप समान के अपन ऐसन कइलस ओकर उनकर से काम नहीं सपर होता आया के खाना मंगनो तो खिसिया के फट दे पकड़ के कबार देतिया। समझदारी होके के चाहिए और का समझदारी ओकर माई बाप ऐसे सिखैले ऐसन जानन बाबूजी हमार माई बाप बहुत अच्छा सिखैले छै कितना हो अपन सास ससुर अपन हो ना अब उहे बाप बना उहे माई वाली ऐसे हम करे नहीं कोनो बात बड़ा मेहनत को के 5 बीघा खेत बनौले हो ओहनी के न होई मरी तू ले जाई ना। अब के जाने कुल के बुद्धि में का भइल बाटे भूसा वाला बकुल के दिमाग में। अब जान तनी कभी हम देखनी ना छता पे मतलब कपड़ा पसारे चढ़ाले ना करी ले पतो ये कुर्ता खींच दे पियर काला कुर्ता राउर तू खींचत रहनी गई खींच के पसारे देखनी ना खूब डंटा लेके चुटियले लेके रे बूढ़ा ऐसे खोटियले रे बाबूजी ऐसे रे बूढ़वा तोरा के समझ ना था हमको हजी आते लेकिन का कहीं लाजो लागत रहे कि बाप समान के कैसे कहतिया। ठीक बाटे रो जाई हम सब्जी लेके आवत नहीं तो दाल चावल बना के रख दिल बानी या सब्जी अभी ले आते बाटे बताव ओ जब बगल में के बिया के तनी मनी लेट हो जाए तब मैं चुरकिया उनकर उखाड़ लिया अपने ससुर के एगो हम बानी कि इतना माने जितने मान जान करनी उतने ही कपारे पे चढ़ जानी बाबूजी यही से ना गुस्सा आवेला। लेकिन क्या करी अभी ले सब्जी ना ले ना हम दाल चावल तबे बना दिल बानी सब्जी खातिर अभी ले इंतजार करे पड़ता लेकिन ज्यादा कोनो कामे में फसल रही वैसे तो सब्जी ला गइल हो भले लेट चाहे देर उल लेके अबे करी हम सोचले रहनी वैसे धनिया मोर बाड़ा सावर न गोर बाड़ा हो तो हां बाबूजी मन अभी के लिए आई हटे ना बैठ तन बैठी का बैठाओ तो आज तो उतना बढ़िया लौका ले बनी नो ए बाबा एक हाथ के लौका ले आइल बनी लेकिन एक को बिया नहीं खे करम एको बिया ना बेटे काट उठ के लगा तो देख ले बानी का। और ये हम तो यही तरह हमरा नजर में बाटे के एकरा में बिया नहीं खे देखो एकरा के काट के उतना सुघर सब्जी बनई हो कि ओठ चटकार हो जा जीभ ले न छूटे आधा के काट के उतना तरुआ छान दी हो कि खाट खाट मन गदगद हो जा। रवा टेंशन मत ली बाबूजी हाई लौका के ना ऊ चौका बनाएम ना कि मुंह से छूटी ना एकरा के लाल कलर के एकदम भूज दे बढ़िया से आ ऊ चटक बनाएम कि आप नाम लेम कि पतोहिया सब्जी बनैले बिया। कबे से हम इंतजार करत रहो कहां रहनी है तबे के कह के गइल बानी
चल गनी हो ना चाय वाली ही चाय वाली। हाँ चाह वाली। अब उहे हमरा के रोक लेलो से। हाँ चाह वाली से तो आपका पुराना लव स्टोरी चलेला, हम जानते ना बनी। ये बुढ़ौती में हमारा लव होई कबो। आहा तो चाह वाली कौन मारी जवान बिया रो पुराना लव स्टोरी हम सब जाने नहीं, सब बुझे नहीं। वो रख ले रही है ना। तोरा ऐसे बोले के चाहिए हमरा के। का करी अब जानते बानी घर में केहू बात लेना बाटे तो बाबूजी रोज से सब बात कहे नहीं रो कोनो बात रहेला तो जानले करेनी। ते कुल बाबू जी से सब बात कहल जाला। तो लाई के निर्बुद्धि बेटे हम कुछ जानत नहीं। ठीक बा हम जाते बनाई बनाई ना। लइके नहीं तार बुद्धि बा। हां अभी लइके न बनी जब तक आपके लइका ना आ जाए। ए भैया अब हम का करे। ये पतोहिया कहती कि लव स्टोरी रो होनिया क्यों ना से तो करत तनी। अरे उ रोक ले तन चाय पानी कोई नहीं तो लव स्टोरी एकरा का भइल बटे हमरा बुझाते नहीं खे। एकरो कुछ के बड़ा इल बका। क्या करतन हो? कुछ ना अब जी सब्जी अब बनात रहनी है कहने की काट उठ के धार में तो छौ को के लइकवा आई तब तोहर कहिया ले लइकवा आई कोनो पता बा? तो का करी रहुए ना भेजले वाली कि कमा धमा के आई है तब घरे रही तो शादी भइले एको दिन ना बीतल कि उनकरा के बाहर भेज देवे। आ कैसे तोहर मन रहेला? अब का बताइए बाबूजी कि कैसे हमार मन रहले कचट कचट के हमार मन रह जाला ना कि का बताई हम। अपना जीभ पर पत्थरे रखले बालू ना। जीभ पे ना दिल पे बड़ा का पत्थर रख ले बानी, सीमेंट के पत्थर रख ले बानी। अब सोच ली सीमेंट के पत्थर कितना भारी होला। सीमेंट के पत्थर तू अपना दिल पर रख दे बालू ना। कह ना जाता टे बाबूजी की कैसन बताई हमार मन बाटे कि जाए दी कोनो बात ना। अब जब चलिए गई बानी तो रोगे ना भेजले बानी हमार का चीज में गलती बा। हमरा से कोनो ना न कोनो बात होई तो कही हमरा से कर रहा कोई। टेंशन मत ली कोनो बात होई तो रोवेश को हम की लव स्टोरी वाला बात कर देनी है तो रोवा से कोनो शर्मानी हम तो सब बात कर देनी मैं बात कर देनी हम रोवा से। तो हम जात नहीं अपना मन में सोचले ये कुछ बात हुई तो हम आई 1 घंटा के बाद तो कही हो। ठीक बा। लोकवा के बनवले रही हो। हाँ ओकरा के छौक देले बानी। तो बुढ़ो होई जादे ढेर बोला था का करी अब का जानते हैं बुढ़ा के मन में का चलत ताटे लेकिन कुछ कह हम जन कहे नहीं तन बुढ़ो करबे करे त हमार का जाता टे इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता। नमस्कार प्रणाम भैया, हम बनी अखिलेश कुमार। हमनी के वीडियो बनाए खास मकसद यह रहा कि जेकर शादी हो जाता पत्नी के तो ओकर ऐसा गलत काम ना करे के चाहिए। पति तो परमेश्वर होना, पति के अलावा और पराय मर्द पे आंख उठा के भी ना देखे के चाहिए।